चीज के जम्मो पइसा ल हार गे हंव, तोर भइया जानही त बहिरी त बहिरी मारही, ओला झन बताहा जी। ए दाई, तोर पानी म नहावंव रोगहा। कहाँ हे सब पइसा मन? हार गे हंव त कहत हंव। आँखी म आँखी डार के बतात हे। ए परदेसी, ले भाई जान दे। कतका कहेंव झन खेल कहिके, तभोच ले नी मानिस। आखिर बोजाइस ओदे गड्ढा म। अउ वो ऊपर वाले झुलवा म झुलहां कहत रिहिसे, अब का निपोर म झुलही? ले का होगे, मैं पइसा दे दहां। कतका बेईमानी करके कमाय रहेंव मिच्छ जाना, एक घत तोरे थौली ल चोराय रहेंव। त मैं कइसे नी गम पाएंव? आधा मार के सुते रहत का जानते। कोरबा के काजल, सरसीवा के साड़ी, बिलासपुर ले मंगाहूँ तोर कान के बाली। चांपा के चश्मा, जांजगीर के जींस, लैलूंगा ले मंगाहूँ तोर बिंदिया मैं लाली। घर म बिजली फिटिंग करबे कहे रहेंव त सफा अलवा जलवा मारेस तें। अब कहे रहे तसने त करे हंव। का कहे रहे तसने करेस बे? पाइप वायरिंग मारे बर कहे रहेंव त साले कच्चा वायरिंग ला मारे हस, अउ थ्री पिन के जगह टू पिन ला लगाए हस, अउ बाकी कुरिया भीतरी के ला त बने करे हंव। सुते वाले कुरिया म पंखा फिट करबे कहे रहेंव त हगरी खोली म करे हस। अब का हागत हागत हवा लेबो बे? ले अब मोर का उखाड़ डरबे, लग गे त लग गे। त नहीं रे, डिस्को लाइट ला घलाक हगरी खोली म लगाए हस, अब का नाचत नाचत हागबो बे? मैं काय करंव, परछी तक तुंहर वायरे नी पहुंचत रिहिस त। अतका कन दुनिया भर के खर्चा करे हन, त 5 मीटर वायर ला नी मंगा सकथन का बे? पइसा बहाची कहिके उल्टा करे हंव त देखत हस, मुही सुना होवत हे। पइसा त हमर अइसनो बहाची बेटा, एक पइसा नी देवंव तोर फिटिंग के। 3 दिन ले तोर घर के बुता करेंव, अउ भौजी चाय तक भी नी पूछिस। काबर पूछही बे? 5 पइसा के पुरता काम नी करे हस अउ 2300 के बिल बनाए हस साले जोजवा गतर के। ये काय फस फस दबथे बहिनी के मजा आ जाथे। महूं अपन घर में अइसने फोसवा वाले गद्दा मंगाहूं। खसल के गिर गे, खसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा फूल। खसल के गिर गे दर्रा म तोला देख के गोंदा फूल। रथिया कुकरी साग दबाए के बाद सौंफ सुपारी खाए म जउन मजा हे ना, आहा, अति आनंद, ईमान से कोई मुकाबला नइ हे। दे मुसवा ल खांव धन नी खांव रे, मरहा बानी के लागथे। हव बे फुटहा आँखी के, मरिच गे हंव। छोड़ त भई, का खाबे, मर गे हंव कहत तेला। ओए, गिस धन नी गिस सारा बिलवा ह। चल दिस तइसे लागथे। Why you playing with my heart? एले कांदा ला धर, मैं लगाहूं तोर वाट, एले कांदा ला धर। माखुर दबा के तोर भांटो बन जाहूं मैं, आमा ला खाहूं ते कांदा ला धर। जय जोहार संगवारी हो। जिंदगी में दू चीज बहुत ज्यादा जरूरी हे, एक तो कॉमेडी अउ दूसरा नॉलेज। कॉमेडी तो आप सब ला मोर ए चैनल के माध्यम से मिलतेच हे, लेकिन नॉलेज बर मैं एक अउ चैनल बनाए हंव जेकर नाम हे नॉलेज 6G। एकर लिंक मैं डिस्क्रिप्शन में दे दे हंव, तो जल्दी से जाके चैनल ला सब्सक्राइब करो अउ अच्छा अच्छा बढ़िया नॉलेज भरे वीडियो के मजा लेवव। उम्मीद करत हंव संगवारी हो, यहू चैनल ला ओतके प्यार मिलही। जय जोहार।